हाय गाइस, वेलकम बैक टू आवर चैनल। मैं आपकी होस्ट जो आज जो वीडियो देखने चाह रहे हैं वो है टाइप्स ऑफ जिन। तो चलिए बिना किसी देरी के स्टार्ट करते हैं और देखते हैं। ज़करिया बिन मोहम्मद अल क़ज़वानी की किताब है इन द बुक ऑफ जिन, द बुक ऑफ जिन, जो कि 1283 में पब्लिश हुई थी। तो उन्होंने लिखा है कि मैंने खुद हिंद को देखा है सऊदी अरब में, पर्शिया में और इंडिया में। बहरहाल ये इनका पर्सनल एक एक्सपीरियंस है। दूसरी जो टाइप है अल गौल है। गौल ज़्यादातर कब्रिस्तान में पाया जाता है। डीमंस को कहते हैं, डीमंस, बड़े बिल्कुल। तो पर्शियन मैथोलॉजी में गौल का काफ़ी बहुत ज़्यादा जिक्र है। बहुत ज़्यादा जिक्र है। और गौल जो है इसकी लेग्स डोंकी की तरह, हॉर्न्स जो हैं वो गोट की तरह है। तो हदीस में भी बल्कि इसका जिक्र है सही मुस्लिम में कि देयर इज़ नो इन्फेक्शन, नो सरपेंट इन अ हंग्री बैली एंड नो गौल। अब ये गौल वो जिन वाला है या इससे मुराद जो है वो कोई बीमारी है, कुछ और है, खैर। लेकिन मेंशन हुआ है कि हदीस में इसका जो है वो जिक्र आता है। फिर जी इसमें एक और भी है, जैसे कि कुछ हमारे असलाफ में से किसी की राय है कि एक जो है, एक जिन ऐसा है जिसकी शक्ल जो है ना वो आधे इंसान की है और आधी किसी और चीज़ की है, और वो ऐसे ओपन वीरानों में होता है, यानी आधा वो जानवर और आधा इंसान है। बड़े बड़े दांत हैं उसके। और तो इस तरह करके वो कहते हैं कि बाकायदा वो तंग करता है लोगों को, जो लोग सफ़र कर रहे होते हैं, मुसाफिर होते हैं, और उसके बाद उनको बाज़ औक़ात मार भी सकता है। तो इस तरह की भी राय कुछ। और बाकायदा एक जो है हमारे इस्लाम में से एक बड़े इमाम की बात है, मुझे नाम ज़हन से निकल गया, वो कहते थे कि मैंने बाकायदा उसको खुद देखा भी है। तो मतलब इस तरह की चीज़ें एक्सपीरियंसेस में काफ़ी ज़्यादा। कब्रिस्तान में तो मैंने सुना है कि एक दो असलाफ का मिलता है कि उन्होंने देखा है वहाँ पे, और डेजर्ट में भी ज़ाहिर है सफ़र करते हुए इस तरह की चीज़ें, इस तरह के क्रिएचर। फिर तीसरा जान है। जान जो है ये भी शेप शिफ्टर है जो डेजर्ट्स में ज़्यादातर रहता है, और इट कैन अपीयर इन द फॉर्म ऑफ द व्हर्लविंड और वाइट कैमल्स। वल्लाहु आलम, ये लेकिन फोकलोर में, अरेबिक फोकलोर में है। मारिद है। मारिद जो है ये बहुत ही ह्यूज, रेबेलियस और पावरफुल डेविल है, और इसका जिक्र गालिबन जो रमज़ान में कैद होते हैं वहाँ पे जिक्र है। अगर मुझे शायद भूल रहा है थोड़ा सा, अगर आप रिमाइंड करें, वो है कि मारिद जो है उनको कैद किया जाता है। मरदतुल जिन उसको कहा जाता है, सर्कश जो शयातीन। हाँ, तो हदीस में इसका जिक्र आता है, बिल्कुल ऐसे जिक्र आता है। ठीक। इफरीत का तो देखें जिक्र आता है कुरान मजीद में, सूरह नमल में, सबसे ताकतवर जिन्नों में से शाम। बिल्कुल, बल्कि सही बुखारी की भी हदीस है। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इफरीत ऑफ द जिन केम टू मी यस्टरडे सडनली सो एज टू स्पॉइल माय प्रेयर बट अल्लाह एनेबल्ड मी टू ओवर पावर हिम। वो भी इफरीत आया था। तो ये बहुत ही पावरफुल कबीला है जिन्नात का, और जाहिर है कि अगर ये रेबेलियस हो जाएं, विकेड हो जाएं, तो फिर ये बहुत ही पावरफुल डीमंस बनते हैं। इफरीत। शिक है। शिक इज़ अ वीकर काइंड ऑफ जिन दैट लुक्स लाइक अ मॉन्स्टर हाफ फॉर्म्ड क्रिएचर। तो इसका अरबिक फोकलोर में जिक्र आता है। नसनास है, ये भी एक वीक टाइप ऑफ जिन है, और कहते हैं कि ये ऑफ स्प्रिंग है शिक का और ह्यूमन बींग से, यानी एक हाइब्रिड है। ये जो हाइब्रिड कैटेगरी है ना, ये अभी मैं आपको मज़ीद आगे जाके डिस्कस करूँगा। ये मुख्तलिफ कल्चर्स में मॉडर्न, अगर इवन एथिज़म की बात करें तो वो भी एलियंस की जब बात करते हैं तो एक हाइब्रिड फॉर्म ऑफ एलियन की बात करते हैं, जो हाफ ह्यूमन है और हाफ कोई और क्रिएचर, और बहुत ही एडवांस क्रिएचर है। बल्कि आपको पता है ना कि कुछ एथियस्ट तो यहाँ तक बात करते हैं कि मे बी जेनेटिकली मॉडिफाई करके ह्यूमन बींग्स को बनाया गया, एक लेबॉर्ट्री में बनाया गया है। इस तरह की आपको थ्योरीज फजूल किस्म की जो है वो मिलेंगी। तो ये नसनास जो कि एक हाइब्रिड फॉर्म है। फिर पालीस है। पालीस जो है डेजर्ट में रहता है, और इट इज़ नोन एज अ फुट लिकर दैट अटैक्स द स्लीपिंग पीपल एंड ड्रेन्स द ब्लड फ्रॉम देयर बॉडीज बाय लिकिंग द सोल्स ऑफ देयर फीट। वल्लाहु आलम, ये एक टाइप है। फिर सिलात है। इट इज़ द स्मार्टेस्ट शेप शिफ्टर क्रिएचर दैट कैन मिमिक ह्यूमन अपीयरेंस वेरी इजीली। इसके बारे में आता है कि ये ह्यूमन अपीयरेंस को बहुत इजीली मिमिक कर लेता है। और लास्टली अश-शैतान, वो तो डेफिनेटली कुरान मजीद में रेबेलियस डेविल्स को कहा गया है, और शैतान सबसे बड़ा इब्लीस। कीपिंग दीज टाइप्स इन माइंड, आई थिंक पॉसिबल तो है जो ये टाइप्स बताई जा रही हैं, क्योंकि जो थर्ड कैटेगरी है, जो शेप शिफ्टर हैं या जो हवाओं में उड़ने वाले हैं, ऐसा महसूस होता है कि उनके पास पावर्स तो बहुत हैं। और शेप शिफ्टिंग की जहाँ तक बात है तो देखें, लोगों ने आपने भी अपने बड़ों से ऐसे वाक़यात सुने होंगे कि अजीब व गरीब शक्ल, जैसे पिछल पैरी का एक वो काफ़ी जिक्र आता है हमारे कल्चर में। फिर इसी तरह जो है ना जी, वो छलावा, एक छोटा सा बच्चा, और वो
بہت تیزی سے بھاگتا ہے، بہت تیزی سے کھاتا ہے، اس طرح کی چیزیں آپ سننے ملیں گی آپ کو. اور یہ ایکسپیرینسز ہیں بہت زیادہ، تواتر کے ساتھ ایکسپیرینسز موجود ہیں بالکل، یعنی ملٹیپلسٹی آف رپورٹس ہیں. اور یہ صرف عجیب انٹرسٹنگ بات یہ ہے کہ جو اس طرح کے آپ بتا رہے ہیں نا، جیسے بچے کی شکل میں آنا اور اس طریقے سے، خاص طور پہ یہ صرف ہمارے دور کی کہانیاں نہیں ہیں. مطلب اگر آپ ہمارے اسلاف کی کتابوں میں پڑھیں اور تاریخ کی کتابوں میں خاص طور پہ پڑھیں تو ان کتابوں کے اندر بھی ان چیزوں کا ذکر، اور ابن تیمیہ رحمہ اللہ نے جامع الرسائل میں ان چیزوں کا بہت ذکر کیا. جو ایک انٹرسٹنگ بات جو علی بھائی مجھے سمجھ آتی ہے نا، وہ ساری اگین ٹائپس تو بہت زیادہ ذکر کی جا سکتی ہیں. واللہ عالم جو میں نے تھوڑی بہت اسٹڈی کی اس موضوع کو، اور جو میں نے سمجھا مختلف ٹائپس کو دیکھتے ہوئے، جیسے آپ نے بھی ذکر کی اور یہ وہ، واللہ عالم مجھے فیل ہوتا ہے کہ شاید جنات جو ہیں، اگین ان کی قسمیں جو تو احادیث میں ذکر جو آثار میں موجود ہیں وہ تو ہمیں ماننی چاہیے، اس کو ہم ڈینائی نہیں کر سکتے. لیکن جنرلی جو اتنی زیادہ قسمیں بنائی جاتی ہیں وہ میری نظر میں شاید لوگوں کی ایکسپیرینسز ہیں. انہوں نے جن کو ایک خاص شکل میں دیکھا، انہوں نے ذکر کیا کہ جن اس شکل میں آتا ہے. جبکہ احادیث کے اندر اگر ہم دیکھیں تو نبی صلی اللہ علیہ وسلم نے خاص طور پہ کتے کا ذکر کیا، جانوروں کا ذکر کیا. تو ایک بات تو کنفرم ہے کہ جانور کی شکل کے اندر جن آتا ہی آتا ہے اور وہ موجود ہوتا ہے. جیسے کہ سانپ کے بارے میں خاص طور پہ نبی صلی اللہ علیہ وسلم نے ذکر کیا، کتے کے بارے میں نبی صلی اللہ علیہ وسلم نے خاص طور پہ ذکر کیا. اسی طریقے سے جو چیزیں یعنی یہ چیزیں تو جو واضح ہیں. رہی بات جو اسی طریقے سے اڑنے والی ذکر، یہ بھی صحیح احادیث میں اور آیات قرآن مجید کے اندر موجود ہے. تو اب اگر آپ اس کو ایک ہی جن بنائیں یا پھر ایک الگ قسم بنا لیں، واللہ عالم، یہ بھی ایک ہے. اور تیسری چیز یہ کہ جنات کا زمین پر ہونا اور یہ چیزیں وہ بھی آلریڈی موجود ہے. تو شاید ون آف دا تھنگز دیٹ آئی بلیو از کہ اگر آپ اس کو ساری قسموں کو اکٹھا کریں تو جنات، جس طرح انسانوں کے اندر کچھ لوگ جو ہیں طاقتور ہوتے ہیں، ان کو اللہ نے کچھ خاص صلاحیتیں دی ہوتی ہیں، لیکن کچھ چیزوں میں فنڈامنٹلس کے اندر وہ شیئر کرتے ہیں، کچھ فنڈامنٹل کیریکٹرسٹکس وہ شیئر کرتے ہیں آپس میں. لیکن کچھ چیزوں کے اندر جتنی ان کے اندر طاقت ہوتی ہے، استطاعت ہوتی ہے، اس طریقے سے ان کی ابیلٹیز بڑھ جاتی ہیں. جیسے آپ نے عفریت کی ذکر کیا، عفریت کا قرآن مجید میں ذکر ہے. اب اس کی طاقت کا خاص طور پر قرآن مجید نے باقاعدہ اس کا ایک وہ بھی ذکر، عملی ایک مظاہرہ بھی پیش کیا کہ وہ باقاعدہ وہاں سے اس نے کہا کہ میں آپ کے کھڑے ہونے کی جگہ سے پہلے لے آؤں گا اس کو. تو کیا ہر جن وہ کر سکتا ہے؟ ظاہر ہے لگتا یہی ہے اس آیت کے کانٹیکٹ سے کہ نہیں، ہر جن یہ نہیں کر سکتا. اسی طریقے سے اور بھی بہت سی چیزیں ہیں. تو کہنے کا مطلب یہ ہے، اور بھی جیسے احادیث میں ذکر آتا ہے کہ اگر بسم اللہ پڑھ کے دروازہ بند کر دیا جائے تو شیطان پر جو دروازہ بند کر دیا جائے، شیطان اس میں داخل نہیں ہو سکتا. حالانکہ وہ ایک ہر چیز میں وہ انسان کے اندر داخل ہو سکتا ہے، تو دروازے کے اندر داخل ہونا اس کے لیے کیا مشکل ہے. لیکن کچھ چیزیں لمیٹیشنس ہیں. تو یہ مجھے سمجھ آتی ہے جنرلی ان کی ٹائپس کے حوالے سے اگر ہم ذکر کریں. لیکن باقی تو گائز یہ تھی وہ ویڈیو، امید کرتے ہیں آپ سب کو پسند آئی ہوگی. اگر آپ کو اچھی لگی ہے تو ہمارے چینل کو سبسکرائب کریں، ویڈیو کو لائک کریں، کامنٹ کریں، شیئر کریں، اور ہم آپ سے ملتے ہیں اگلی ویڈیو میں. تب تک کے لیے اللہ حافظ.